जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के संगवारी मानस गुप्ता एक बार फिर से लेके आ गया हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल। तो अभी तक जतका फरमाइश आत रहिस मोर संगवारी मन के, मैं सब फरमाइश मन ला पूरा करे के कोशिश करत हूँ। तो वही फरमाइश मन म एक अउ फरमाइश लगातार आत रहिस मोर पास, जेकर नाम हे लंगड़ी ताल। लंगड़ी ताल पहली तो मोला समझ में नहीं आत रहिस, लंगड़ी ताल अब देहाती भाषा में कहिथे, अउ मोला भी पता नहीं रहिस लंगड़ी ताल हीच ल कहिथे कहिके। तो लंगड़ी ताल के कई झन फरमाइश करिस मोला, कई झन ये करिस, अउ गाना भी बताइस वो ताल के। तो मैं सोचेंव कि ये मैं एक वीडियो डाल ही दूँ अब। तो अभी जो मैं बजा के आप ला शुरुआत में दिखाए हूँ, यही है लंगड़ी ताल कहे जाथे शायद। मोला उतना नहीं पता, आप मन जानत हो। मोला एकर बोल पता है, मैं एकर बोल बता देता हूँ कौन कौन सा गाना में बजे है। प्रायः बहुत सारा पारंपरिक गीत मन में एकर यूज़ किए गए है और बहुत अच्छा से यह शुरुआत में या तो सोहर गीत में बजथे, सोहर गीत में शुरुआत में बजथे, अउ एक ठो विपत्ति हरो हरि मोर ऐसे टाइप के गाना है, तेनो बजथे। तो एकर बोल ला मैं बतात हूँ आप ला, ध्यान देहू एकदम। पहले बजा के दिखात हूँ, एकर बाद एकर बोल आप ला बताहूँ। अउ जहाँ तक एक अउ बात है कि आप जैसे बोल मोर से मंगथव, तो बोल मैं डिस्क्रिप्शन में लिख दे रहिथव, आप मन बोलथव स्क्रीन में लिखे करो, तो ओतका भी मोला एडिट में करे के हे नहीं रखत हूँ। जितना मैं ये करत हूँ, सब ला डिस्क्रिप्शन में लिख देत हूँ बोल मन ला, तो आप डिस्क्रिप्शन से बोल मन ला देख ले करो। तो ध्यान से देखू, लंगड़ी ताल काला कहे जाथे। धीना धा, मतलब धीना धा के जगह धित ना धा, थोड़ा सा दबाहू ओमा, दबाव डालहू, त धित ना धा, धा धा, धित ना धा, तक धित ना धा, धित ना धा, ता ता, धित ना धा, तक धित ना धा, ता ता, धित ना धा, तक। धित के लिए, तित के लिए का करे जाही एला? चाटी में चिपकाहू एला। आपके ये वाली उंगली ला, जेन में स्ट्रोक देथव, स्ट्रोक ला चिपकाहू त धित, धित बजही, त धित ना धा, धित ना धा, धित ना धा, ना धा, धित ना धा, धित ना धा, ना ना, धित ना धा, धित ना धा, ना ना, धित ना धा। ये बजही। अउ आखिरी में का बजाए हूँ मैं? तक तिरकिट, तक, तक तिरकिट। अउ तिरकिट तो आप मन जानतेच हो, जेन मन प्रायः बजात हो तबला। तो जेन मैं बोल मन ला बतात हूँ, तो धित तित काला कहे जाथे? धित एला कहे जाथे, डग्गा के साथ में बजाए जाथे, चाटी में स्ट्रोक दे जाथे, चिपकाए जाथे। अउ तित कइसे करे जाथे? तित में सिंगल रही। तो धित ना धा, ना ना, तित ना धा, तक तिरकिट, धित ना धा, ना ना, तित ना धा, तक तिरकिट। एकर गाना मन कौन कौन सा है? विपत्ति हरो हरि मोर, ये विपत्ति हरो के एक झन भाई फरमाइश करे रहिस हे। विपत्ति हरो में यही बजे हे। सोहर गीत में न, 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 एहू बजे हे सोहर गीत में। अउ जतका प्रायः बहुत, बहुत सारा पुराना गीत हे, उन मन में बजाए गे हे। तो एकर बोल ला मैं डिस्क्रिप्शन में लिख दूहूँ, आप मन जाके देख लूहू। अउ ज़्यादा से ज़्यादा अभी का है, नवरात्रि है, एकर बाद आने वाला है सीजन अपन गौरी गौरा के, दिवाली आने वाला है, त ओ समय हम गौरी गौरा के ऊपर भी बनाबो, सुआ गीत के ऊपर भी बनाबो, पंथी गीत के ऊपर भी बनाबो। त आप मन हमर से लगातार इसे जुड़े रहू, त मुहू ल ऐसे में थोड़ा बहुत हे मिलत रही, अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू संगवारी हो, सब तक पहुँचाना है हमर छत्तीसगढ़ के कल्चर ला। तो तब तक के लिए जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।